मन के दिव्या यादव। मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, आज व्लॉगिंग के स्टार्टिंग रोड से करत हूँ, काबर कि हमन जात हन नानी के यहाँ संगवारी हो। तो चलो फिर मिलबो सीधा वहीं, अभी बने रहो व्लॉग में कंटिन्यू। त संगवारी हो, हमन आ चुके हन नानी के गांव। तो यहाँ पे हमन हा अभी मिठाई लेथन, जलेबी संगवारी हो। तो जलेबी ले बर रुके हवन, फिर जाबो नानी के घर। तो बने रहो व्लॉग में कंटिन्यू संगवारी हो। संगवारी हो, हमन आ चुके हन घर, देखो एदे। और घर में एंट्री करे से पहली सब झन निकल चुके हैं बाहर में। तो चलो फिर चलथन अंदर में। और माँ हा आ चुके हे संगवारी हो, देखो एती। और चलो चलथन, दिखाथों कोन कोन आहे, कोन कोन नहीं आहे तेला, और काबर आहन तेला भी बताहूँ आप मन ला। तो बने रहो संगवारी हो व्लॉग में कंटिन्यू। संगवारी हो, ये लड़की जलेबी खा रही है, देखो। त संगवारी हो, टीवी ना में कुछ प्रॉब्लम हो गई से, तो वही ला बनात हवे अभी। जलेबी तो इसने खावा था। ते कल ले हाथे में खावा, गिर गए जलेबी है। ते नहीं खास करे एमटी? क्यों? त संगवारी हो, एती दीदी मन ह आ चुके हे, माँ आ गे रिहिस, ओकर बाद में यहाँ त एती दीदी मन अभी आवत हेबे। देखो एदे, एमन जल्दी आने वाला रहिस हे, लेकिन एमन ला लेट हो गए संगवारी हो। तो अभी आ चुके हे बाबू ह, देखो। तने एक ठन ला गिराओ, तन सबो गिरही। चल तो गिरा, चल ना, दिखा, ट्राई दिखा मोला। हो दे, हो दे। हो गए, गिर गए, गिर गए। एक कनी बाचे, सबो झन खा डरी। मोमोज वाला आ रहा था, मोमोज पार्टी आती है, वो जलेबी नहीं खाए हो। नेहा, नेहा। संगवारी हो, एमन मोमोज ले बर जात हे, यहाँ जलेबी खावत बाबू हा। फरमाइश चलत हे जीजा। सस्ता, देखो मोमोज आ गए वे, मोमोज पार्टी चलत हे ती। जीजा मोमोज पकड़ के आए हे। एती अउ एक झन मेहमान आ गए, इसे लागत हे। मौसी मन आ गे, देखो संगवारी हो। संगवारी हो। अरे, एकर आँखी बरथे वीडियो में। रहो, खुश रहो। यार संगवारी हो, इतना सारा आमा लावत हे, देखो। का रे मौसा? बांटे बर लास का आमा? खऊ धर के सबसे बड़े खऊ तो ही लावत हे। संगवारी हो, सब झन आ गेन, देखो एक एक करके पहुंच गेन। माँ आइस तब मैं यहाँ, दीदी आइस तब मौसी आइस हे। अउ सब झन आ गेन त घर एकदम मस्त। ओती नहीं जा रे, ओती नहीं जा। हाँ, ऐसे ही रहा। इधर मोमोज पार्टी चल रहा है। अबे नहीं खाओ खा। रुक जा, चटनी डाला था ना। ते कैसे करथस रे? तलाई नहीं हुई अच्छा से। यहाँ जे सगाई ते खऊ नानी की ते खऊ आए। ए देख खऊ लाए। अंगूर हरे अउ समोसा। देन मोला देन, अंगूर मीठा हे का? मोला दे। त संगवारी हो, बाबू अभी साल भर के होने वाला हे, ओकर बर्थडे छट्ठी एक साथ होही। त देखो ये रेंगे बर सीखत संगवारी हो, थोड़ा थोड़ा करके रेंग जथे। संगवारी हो, खाना वाना खा लेन हमन हा, एती बहुत सारा आमा हे, देखो ये दे। हमन घर लेके जाबो अतना सारा आमा ला, काबर कि ये मीठा आमा हरे। पको पको खाबो एला, चटनी नहीं डाला। संगवारी हो, खाए पिए के बाद सब झन जावत हे रेती म खेले बर। यादव कूदत यहाँ गड्ढा चल। जमीन तो खाना, एक के जमीन। चलो तो खाना ना। रेत को खानो। ये देख ना, ये मनो फंस का। संगवारी हो, देखो बचपन में इसने कौन कौन खेले हो, बताहू कमेंट्स करके। महू खेले हव इसने। त संगवारी हो, अपन बचपना में ऐसी खेल कौन कौन खेले हो, बताहू कमेंट्स करके। मैं बहुत ज्यादा खेले हव, अभी बच्चा मन ला देख के बचपना याद आगे संगवारी हो। त कौन कौन ला अपन अपन बचपन याद आइसे, तेला कमेंट्स करके जरूर बताहू संगवारी हो। कौन कौन ये खेल ला खेले हो, तौला बताहू। अब निकालो अपन अपन पैर ला निकालो, चलो। नहीं निकला तो ओकर मन के पैर हा। निकल गे ऋषभ के पैर, निकल। ये कन नहीं निकला। चल हनी निकाल। अरे हट रे, हट ते, हट ते, हट, निकाल दिस हनी, निकाल दिस। नहीं निकला तो ओकर पैर। एती खेला संगवारी हो, देखो ये दे। या, या, या। ओए। पत्तल खेलत हो। मैं मंदिर बनात हूँ इधर। हाँ, नहीं है। हाँ। तो संगवारी हो, आज के वीडियो ला ना बस यहीं तक रखथन। और आप मन ला बता देथंव कि आज हमन काबर आहन अचानक से सब झन, मैं, माँ, मौसी, दीदी, काबर कि कल हरे अक्ती संगवारी हो, त नानी के अक्ती पानी देना हेवय नानी ला, तेकर सेती आ हवन हमन हा। कल अक्ती हरे, त फर्स्ट अक्ती हरे, ओकरे सेती। त आज के वीडियो ला बस यहीं तक रखथन संगवारी हो। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट्स करके बताहू, और वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाहू संगवारी हो। आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा, बाय बाय।